करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो गुलाम वो महबूब करीम जो मुअज्जिन हजरत बिलाल रज़ियल्लाहु ताला अन्हु जे टाइम ते उन्हीं जो आखिरी टाइम आए विसाल वारो टाइम करीब आए उन्हीं टाइम ते उन्हीं जा घर वारा उन्हीं जे वेझो आइन बिलाल साईं अलविदा पियो करे मोकलाए पियो घर वारा वेझो अची करे चवन पिया दवा करबा हाय असांजे मथां जो मुसीबत अची रही आ बिलाल सोनो जुदा थी रहियो आ हजरत बिलाल रज़ियल्लाहु ताला अन्हु जेको रसूलुल्लाह जो आशिक पतंग परवानो ओ महबूब जो प्यारो असां खां जुदा थी रहियो आहे तंहिंजे करे उन मुसीबत में परेशानी में वाह करबा जा लफ़्ज़ अची रहिया आहिनि पर हजरत बिलाल उन टाइम ते चई रहियो आहे त करबा ऐं घर वारो तव्हांखे भले केतिरी बि परेशानी हुजे बिलाल जे जुदा थियण जो गम हुजे पर वाह करबा बिलाल चवे तो न सुभान अल्लाह अॼु त मुंहिंजी ख़ुशीअ जो ॾींहुं चाहे अॼु बिलाल जी ख़ुशीअ जो ॾींहुं छाजे करे मौत अची रहियो आहे जुदाई थी रही आहे दुनिया खां ख़ुशी छा जी आहे हज़रत बिलाल रज़ियल्लाहु ताला अन्हु इरशाद फरमायो गदन अलकल अहिब्बा मुहम्मदन व हिज़्बा चवे तो मां इन्हीअ जे करे ख़ुश आहियां देर आहे कान का मूं त महबूब सां मुलाक़ात जे लाइ सिकंदो रहंदो हुयुसि साल थी विया आहिनि हबीब करीम जे विसाल खे मुलाक़ात कान थी आहे पर हाणे रुगो मरण जी देर आहे गदन अलकल अहिब्बा मुहम्मदन व हिज़्बा मां सुभाणे वञी पंहिंजे प्यारनि सां मिलंदुसि मुस्तफा करीम सां मुलाक़ात थियण वारी आहे हबीब करीम जे यारनि सां मुलाक़ात थियण वारी आहे असांजे लाइ बि इहा तसल्ली आहे तव्हांखे यकीन हुजे मुस्लमान कहिड़ो बि आहे मुस्लमान जंहिं मोहम्मद करीम ते कलमो पढ़ियो आहे चाहे नेकोकार हुजे चाहे गुनहगार हुजे कहिड़ो बि आहे मोहम्मद करीम ते जंहिं कलमो पढ़ियो आहे त उनखे रसूलुल्लाह जी ज़ियारत क़ब्र में ज़रूर थींदी इहो यकीन ॼाणियो तॾहिं त मूं चयो न त मौत